गामां के मजाक देखण आळां नै अर सुणन आळां नै म्हारी राम राम। बेबे, मैं सुणाऊंगी बहुत बढ़िया बात थारे ताईं। अर बेबे, वाए बात सै, अक बैठी बैठी सुणी जाओ। अर बेबे, किमे काम ना आवे। हाँ। आड़ै तै किमे काम सै कोन्या बे, थारे धोरै हो तो के बेरा लागै, ना तै लामणी करणी, ना हाँ, तो बेबे, ठाली सै सब। ना कोल्हू चालते बेबे, ना छोल जाणा, किमे भी काम नहीं। हाँ। ना आड़ै सरसम काटणी, हैं, अर तो वे गेहूं के दाणे हैं, उननै या मशीन काटेगी। सही बात। अर छोरे घाल के ट्राली में मंडी में गेर आवेंगे, जब ओळा काकड़ा तो बचे रहे तो। हाँ, देखो बेबे, हाँ, मौसम तो खराब हो रहा है। मैं एक बार, मौसम खराब हो रहा है, एक बार एक वो आ गया बटेऊ। अच्छा। अर बेबे उसकी सासू पहले पंखा गेल्यां जमाया करती। हाँ। अर तो वा जमाण लाग रही थी। अच्छा। तो बेबे वो बेचारा ताती भी वो घाल गया रोटी की बुड़की मुंह में। हाँ। अर तो वा न्यू बोली के, बोल्या बेटा, ना वो न्यू बोल्या, अक हाँ, वो ताती घाल गया। हाँ। वा बेटा, सब किमे राजी सै, सब राजी सै? हाँ। तो न्यू बोल्या, हाँ, राजी सै। हाँ। अक यो काठ थम इबै ल्याए हो के? हाँ, अच्छा। ना उत तो सच्चे पाद आ था। अच्छा। हाँ, अर तब वो ती सोच्या, तू ये बात कह दे, अक यार, हाँ। राजी खुशी बूझ जा, तू बता दे, अर ये रोळा रळ जाएगा। अच्छा, ये पाद मार दिया, हाँ, के उन्हें। हाँ। अर तो ती सोच्या, खुड़का में सुणा ना, गाळ लग गया, तो न्यू बोल्या, माँ जी, यू काठ इब नया ही चढ़ा था, तुमने पहले ही का था? अच्छा। न्यू बोली, ए बेटा, सै तो पहले ही का, तेरी गड़फड़ तै बचा रहा। अच्छा। हाँ। तो हाँ। बेबे, फेर न्यू है, मतलब, वाए बात सै, जैसे गड़फड़ तै बचे रहे ना, तो, हाँ। था तो बड्डा हो जाएगा, था तो उसका सासू का भी जमाई का, दोनों का था, हाँ। चुटकला। अर तो गड़फड़ तै बचे रहे तो बेबे गेहूं, अर तो बेबे ले बड़ेंगे किसान है। हाँ, सही बात है। अर बेबे उसका हाथ में सोळा काकड़ा गिर गया तो ले फेर बोला कुछ नहीं। हाँ। मनियारी की टोकरी की ढाळा, बुड्ढा लाठी मारी मनियारी की टोकरी का। बोल्या, के ले रही सै? न्यू बोली, हाँ। एक बार और मार दे भाई, कुछ ना। अच्छा। हाँ, फिर कुछ ना बचता। हाँ। हाँ, वो कांच की चूड़ी थी सारी। हाँ, फिर के बचे सै, सही बात है। इसमें जावड़े गेर दिए, फिर कुछ ना। फिर कुछ ना बचे। हाँ, तो मुसीबत तो बहुत सै, पर मालिक सै, ये सबके सुणे। चलो, ये हाथ पे हाथ जोड़ां, आगे मालिक, अच्छी बात सै। तू दया मेहर करिए किसानां पे भी, अर वे जवानां पे भी, अर वे सारे बात पकड़ लिए। एक गरीब परिवार था, उसका एक छोरा और एक छोरी, दो बच्चे थे। अच्छा। अच्छा, जवान हो रहे थे, अर गाम में साहूकार थे। अच्छा, उसके बाप ने दो ब्याह करा रखे थे। एक लड़का तो विदेश में जा रहा था। और दो वो बदमाश थे, जो भी अच्छी लड़की पसंद आई, उसकी गेल्यां जबरदस्ती कर ली, गुंडागर्दी कर दी, पीट दी, पुलिस में पकड़ा दिए, मतलब उनका पूरा दबदबा था। बेचारे सब गरीब आदमी डरया करते हैं। और वा जो उनसी छोरी थी ना, बहुत सुथरी थी। वा अपने शरीर नै कती अपनी चुंदड़ी के साथ में, कपड़े के साथ में लको के रख्या करती। एक दिन वा कॉलेज में तै पढ़ के आण लाग रही, अर वो बदमाश नै दिख गई बेबे। ओहो। अर उसने भी उसका आगा घेर लिया। आगा घेर लिया तो वा बोली कि मेरा हाथ मत ला, दूर हो ले। अब बेचारी डर गई, डर तो लग गई सै। हाँ, अर चल बोल्या, अरे तू तो मन्नै आज देखी, तू इतनी सुथरी सै। अर बेबे, इतने में उसका भाई पाछे पाछे आवा था, उसने देख्या, उसने उसका भाई का, मेरी बाहण का हाथ ला देगा, दूर हो ले। अर उसने बेबे फेंक दिया, फेंक के नै धक्का मारा तो दूर जा पड़्या। अर उसको उठ्या छो, न्यू बोल्या के आज तक तो छोड़ दिया, लेकिन तन्नै मैं फंसाऊंगा, छोड़ूं कोन्या। न्यू बोल्या के अच्छा, मेरी बाहण गलत बोलै, अर फिर तो इसका मतलब आंगे आले रहेंगे, म्हारी इज्जत लेवा, न्यू थोड़ी होण दे उसमें। चाहे मन्नै मरणा मंजूर सै, पर मेरी बाहण का हाथ ना लाण दूं। अच्छा। अर तो जी वो छोड़ दिया, वा छोड़ दी, वा तो बेचारी घर नै आ गई, वो पकड़वा दिया पुलिस में। हाँ, छोरा पकड़वा दिया। अर तब बेबे के करे बेचारे, मुसीबत, घर ना आए को हो रो इतना भला, जब बाप गरीब कुछ कर नहीं सकता, इब के करे, क्यूकर छुटवाऊं, क्यूकर क्यों? कोई पकड़वा दिया। छोरा पकड़वा दिया उसका भाई। हाँ। हाँ, तो बदमाशा की चाल है। हम के हो रहे हम के हो रहे सैं। ये परमात्मा, ये म्हारे तो बस के नहीं, पर तेरा तो बस के। हाँ, बस के सै। अर तै जी फेर और बेरा गया, अक पंचायत होगी, और उस पंचायत में अपनी छोरी ने भी लेके आइए, और थारे फायदे की सै, तेरा भाई ने, इसने, तेरे छोरी ने छुटवा देगा वो साहूकार। अच्छा, ओहो, मुश्किल हुई पापा, मैं क्यूकर जाऊँ? उन्होंने बोला, बेटी, बेटा भी बचाना जरूरी है। हाँ, भाई छूट जाएगा। न्यू बोली, चल पापा, देख, मैं कदे मन्नै आज तक किसे ताईं कोई अपना शरीर छुपा के रख्या सै, किसे ताईं मुंह भी नहीं दिखाया सै, और आज मैं क्यूकर चालूंगी? बेटा, मजबूरी सै तो चालनी पड़ेगी। गए, पंचायत में। उड़े भीतर बड़े तो देखो तो उड़े सारे बदमाश बदमाश बैठे। वो किसी पंचायत, वो बढ़िया पंचायत किसी थी। और उसने तो देखे को, यो तो भाई चाला हो गया, कित फंस गया बेचारा, वो भी सहम गया। हाँ, हाँ। हाँ, तो न्यू बोल्या अक तेरे के तो इस लड़की नै, आज इसने म्हारा धोरै छोड़ और इसकी कीमत लावांगे। हे भगवान। न्यू बोले अक 10 लाख रुपये। ओहो, वा कांपगी बेचारी थर थर, ओहो, बेचारा बाप तो चक्करी काट के पड़ गया। अक या के बणी, हे भगवान। कोई सुणनिया नी, कोई और नी, के बणे। हे भगवान बचा और ले। तबे बेबे बचाणे वाला परमात्मा ए सै जो द्रौपदी बचाई थी। हाँ। और तबे बेबे फेर दूसरे एक ने बोली लाई 10 लाख रुपये, हाँ। दूसरे ने लाई 15, न्यू लाओ सारे अमीर अमीर बैठा रखे। हाँ। निकम्मे ने कमाई कराण के मारे ना। अक ओहो, यो तो चाला ही पाट्या भाई। बेचारा बाप तो पड़ गया, बाप ने तो वो साहस ना रहा। फेर एकदम पाछे तै आवाज आई, अक इसके रुपये लगाओ सो तम, मैं इसके 1 करोड़, 2 करोड़। उनने देख्या, उनका सौतेला भाई था पहले का। अच्छा। और वो अमेरिका में था, और वो उनकी चाल ने देख के उन तै बहुत नफरत करया करता। हाँ। अक ये इतना सब ने, इन्हें सतावै सै, गरीबां ने, गरीब के किसे किले खरीद लिए, किसे के, हाँ, बेटियां की इज्जत लूट ली। और तो वो आया, न्यू बोला, बोल, अपना वकील ने साथ लेके आया। अच्छा। न्यू बोला अक मन्ने इसके 2 करोड़ ला दिए और तुम इसने छोड़ो। के करे, वो लालची थे, उन्होंने तो 2 करोड़ ले लिए सेठ देसी ने। वो न्यू कहने सूटकेस पकड़ाई रुपये के, ले पकड़। और वो तो लेके आ गया, उठाया बेचारा, ने हिम्मत सी आई इस बाप में को हो। यो तो ले गया, यो किसा सै बेरा ना। हाँ। और वो तो बेबे अपने इसमें बैठा गाड़ी में, बाप उड़े रह गया। और न्यू बोल्या के चल, तो मेरे साथ चल, बैठ ली बेबे। रास्ते में वो अपना कुछ मंत्र पूजा पाठ करया करती। हाँ, उसका मंत्र करी गई। और वो बैठा बैठा सुनी गया। क्रोध छोला तो बहुत था, लेकिन जब वो मंत्र मंत्र परमात्मा का नाम सुण्या ना, उसने उसका मन शांत होया। उसने जाके ना बढ़िया खेतां में बंगला बन रहा था, उड़े तार दी। और ले जाके ना उड़े काम आले लाग रही थी, एक उनके नौकर ला रहा था वो, और न्यू बोला, इसका यो कमरा सै, उस कमरा में सारे ठाठ, और बेबे उसने देख्या को हो, और न्यू बोला, आड़े इसने कोई तकलीफ नहीं होगी, आड़े रहनी चाहिए। और तब बेबे उसने देख्या को हो, उड़े तो बच गई। और ये तो बेरा ना किसा आदमी सै, के हाल करेगा तेरा। बहुत कसूती समस्या बेचारी कूण में बैठी रही, चुपचाप डरती। के होगा, के होगा, कई दिन हो गए। तो उसने, उसके साथ कोई बात ना हुआ। एक दिन उसने सहज सहज बाहर लिकड़ के सुण्या, फोन पर बात करण लाग रहा। अक इतनी बड़ी वो कागज ले रहा। अक ये जोन से मेरे भाई सै ना, इनके ऊपर सारे जमीनां के, इनके कागज, सबके गवाही चाहिए मन्ने, कागज चाहिए। और मैं इनकी अब बुरा काम होण कोन्या दूं। इनने फंसाऊंगा, इनका जिसा नतीजा दिवाऊंगा, चाहे मैं क्यूकरे दिवाऊं। वो न्यू बोला, ठीक सै भाई, पर गवाही चाहिए पक्का। न्यू बोला, अच्छा, और गवाही तो वा छोरी दे सके। और तब बेबे वो एक दिन फिर उसके धोरै गया, उस तै बात करण लाग गया। उस लड़की का नाम आंचल था। न्यू बोला, आंचल, मैं आपसे बात करना चाहूँ सूं। न्यू बोली, हाँ जी, करो चुपचाप। बेचारी पाछा फिर के बैठी रही। न्यू बोला, घबराओ मत, मैं तेरे को कुछ नहीं कहता, लेकिन मन्ने गवाही चाहिए तेरी। किस चीज की? अक ये जो बदमाश मेरे भाई यार, इनने फंसावांगे, इनने जितने भी भतेरे बुरे कर्म कर लिए। हाँ। मैं भी उड़ै अमरीका में, मन्ने बहुत सुनी। वो बदमाशां का भाई था। भाई था। अच्छा, मन्ने सोचा उस लड़की का, मतलब, सौतेला भाई। ना, बदमाशां का भाई था, सौतेला भाई था। अच्छा। और तो जी उसने न्यू बोला, ठीक है, मैं दे दूंगी गवाही। हाँ, वो तो दे देगी। हाँ, मैं तो दूंगी। हाँ, हाँ। बेबे फिर उसमें बात होते होते उनके, उसने पूरा कागज कार्रवाई कर ली। अच्छा, एक दिन उड़े बेरा पुहचाया, भाई तम बुलाए सो थाने में। थाने में बुलाए तो न्यू बोला, हमने थाने में कौन बुलानिया सै? ओहो, हाँ, वो तो भगवान तै ना डरते। हाँ, हाँ, ये ना डरा करते। को हम भगवान तै ना डरते, हाँ। भगवान तै तो डर जाओगे। हाँ, फिर वो न्यू बोला, भाई थाने में वो भी पहुंचे, न्यू बोला, सामना भाई तना तेरे भाई के साथ हो रहा सै। मैं, इतना फर्क है, अक मैं दूसरी माँ का सूं, मेरी सोच अच्छी सै, थारी खराब सै। हाँ, खराब। तम गरीबां के दिन दुखिया के बहुत सताओ सो इनने। और भाई, मैं, मतलब, मैं मदद करूँ सूं। हाँ, मैं मदद करूँ सूं। लेकिन देख परमात्मा किसकी सुनेगा। न्यू बोला, नहीं, के जाणा परमात्मा ने। वो थानेदार आगे भी उनका तो पूरा रोब। फिर बेबे उनकी एक दिन गवाही हुई, केस चालू कर दिया उनने। गवाही में तो छोरी थी ये। उनने पूरा जोर ला के ना उनकी पूरी गवाही दी। अच्छा, तो वा डरी कोन्या, उसने पूरी समझाई, देख, मैं तन्ने कुछ भी नहीं कहूँ। उसका भी हौसला बढ़ण लग गया, वा भी ज्ञानवान थी, पढ़ी लिखी थी। हाँ। अक भाई चल, तो उसने पूछ्या, तू मेरा साथ देगी? कि मैं पक्का दूंगी, चाहे मेरा कुछ भी हो जाओ, लेकिन बुराई का नाश तो करांगे, क्यूकरे न क्यूकरे करांगे। जब साथ मिलेगा, जब बुराई का नाश जब भाई एकला तो देख मैं कर नहीं सकता। कोई तो माई का लाल उठे है। हाँ, कोई तो उठे। कोई तो उठे है, भारत में भी है कोई माई के लाल ही, फिर जो छोरियां की इज्जत बचाना चाहे। बहुत, बहुत। उन्हें का सारा तो ये लड़की डटी हुई सै, हाँ, हाँ। और तो जी उनने फिर एक दिन उनकी कोर्ट में गवाही थी। कोर्ट में गवाही, उनने ठोक के गवाही दे दी। अक इतने बुरे सैं कि न बस इनके पूछो मत, बहुत बुरा करा, पूरा सबूत के साथ दे दी। सबूत के साथ देते हैं तभी भी वो तो पकड़ने थे। हाँ, घणे साल की उनकी सजा होगी। सजा होने के बाद में फिर वा अपने घर ने आगी। न्यू बोल्या, घर ने चल, तेरे घर ने छोड़ के आऊंगा, पर मैं तेरे ते एक बात कहूँ। अक हाँ बता। अक मैं तन्ने पसंद करण लग गया। उनका आपस में उसका भी नहीं सोच्या कि कितना अच्छा आदमी सै। जाइयो, उनके मन में विचार प्रेम होण लग गया सहज सहज। फिर वो जब चालण लग गए ना, उन ताईं सजा सुजा सुनवा के ना, और उसका छोरी का पापा भी बुला रख्या था, उसने घर ने ले गया था। न्यू बोल्या, चाल। वो न्यू बोल्या, मेरी एक बात सुन। अक हाँ सुनाओ। अक जै मैं आप तै शादी करना चाहूँ तो कर ले। न्यू बोली, कही बहुत बढ़िया, मैं भी चाहूँ। अक क्यों, और भी अच्छे काम करांगे, फिर और कट्ठे मिलके करांगे, हमने कोई भी परेशानी ना होवे। न्यू बोली, मैं तो बहुत बढ़िया। फिर उसके पिताजी ताईं बोल्या, जी मैं आपकी लड़की से शादी करना चाहूँ। वो न्यारे गाम के थे, वो लड़की न्यारे गाम की थी। हाँ, वो न्यारे गाम की थी। तो ठीक है। हाँ, न्यारे न्यारे गाम के थे। अच्छा, अच्छा। और तो उन्ने बोल्या, चलो बहुत अच्छी बात, मैं तो करना चाहूँ सूं, लेकिन बेटा मैं अपने घर पर करूँगा शादी। हाँ। अक हाँ कोई बात ना, मैं आ जाऊंगा। देख मैं तो बहुत गरीब, आप इतने अमीर। हाँ। न्यू बोल्या, कोई नहीं, मन्ने गरीब और अमीर से नहीं। हाँ, उसी को मतलब। मन्ने इसके, मेरे इसके विचार मिल गए, मैं इसके साथ शादी करना चाहूँ सूं। हाँ, थोड़ा बहुत सुधार भी करेंगे। हाँ, बहुत है। फिर जे उसकी गैल शादी होगी, उड़े जाके ब्याह ल्याया उसने, बहुत बढ़िया ढाल रहण लग गए, प्यार प्रेम ते रहण लग गए, अच्छे अच्छे काम करण लग गए। हाँ, तो फिर उनकी बहुत बढ़िया गृहस्थी चली। और उनकी निकम्म्यां की मर जाएंगे तो कुल डूब जाएंगे, वो तो कुल डूब जाएंगे। हाँ, वो तो इसे वो तगड़े हो रहे हैं ना अपने आप में, पर उन तै तगड़ा मिल जाएगा, फिर वहाँ खत्म। हाँ, अपने आप फिर उन तै तगड़ा और पा जाएगा, फिर वहाँ खत्म। ये तो न्यू होती आवे सै, बुराई का नाश तो इतनी दुश्मनाई मत करो। हम तो न्यू कहां, हे परमात्मा इन्हें सद्बुद्धि दे। दूसरे की बेटियां की इज्जत, अपनी इज्जत सोचनी चाहिए। हाँ, और ये मत सोचो भाई, ये लड़की दूसरी सै, इसकी इज्जत का वो करा, बहुत गलत बात है, चाहे वो कितनी भी सुथरी हो। अरे बेबे, लड़के भी मतलब बहुत अच्छे सैं, एकाधी लड़की फंसा ले है। हाँ। उनका भी बुरा हाल बनवा दे है वा। हाँ, करा कित मरवा दे सै, खुद मार दे हैं, एक गेल भाजगी, दूसरा गेला हो ली, फिर वो मार दिया, फिर वो न्यू कर दिया। हाँ। देश का कतई भट्ठा गोल होने लग रहा है। लग रहा है सही। जै कोई माई का लाल हो तो भाई, इस भारत देश ने बचा लो, के बेरा कौन सी तरफ ने जाण लाग रहा, थमने सारा बेरा है। राम राम भाई। राम राम।